रेलगाड़ी चलेला, हवा लगेला, धीरे धीरे चलेला, जिया डोलेला, रेलगाड़ी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के राम राम संगवारी मन ला। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करथन कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। और मोर तो हालत एकदम खराब हो गए है, काबर कि सर्दी बहुत तेज पकड़े है। और नाक बोहात है, है ना भानु? हाँ, भानु भी नाक बोहा, भानु दिखा दे एक बार। गुड मॉर्निंग सबको, राधे राधे, जल्दी निकालो। गुड मॉर्निंग, राधे राधे। बस। त संगवारी हो, मैं सो के उठ गया हूँ, सबके सब सो के उठ गए और सबको झन संगवारी मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हाय संगवारी हो। दिखाइए चश्मा। ये लो, ये लो। ए, दे चश्मा दे। और बाकी मन सो के उठे कि नहीं संगवारी हो, ओ तरफ जात हो मन आगे बैठे हैं, तो ए, दीपा दीदी। ए, दीपा दीदी। सो के उठ गए? उठ गए ना? हाँ, उठ गए। हम लोग उठ गए हैं। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं अंबिकापुर और हमर पूरा टीम, ये देखो। और एक तरफ पूरा सब, पूरा ग्रुप है संगवारी हो हमर मन के। और भैया भाभी हो मन नहीं दिखत है। ठंडी लगत है यहाँ। रायपुर में उल्टा, उल्टा एक तरफ। खावे का? नहीं, लेकिन जो तो चलो संगवारी हो, अब आगे हमन, अब अच्छा से फ्रेश व्रेश होवा, काबर की ट्रेन फ्रेश और मन नहीं लगे हाल। इमरजेंसी में जाए ही पड़ी, कैसे नहीं है? नहीं तो अब प्रेशर नहीं है इतना गाता नहीं। चाय भी नहीं मिली संगवारी हो हमन ला। कैसने भी करके खोजबो भैया, नहीं तो हमन नीरज जल्दी चाय याद करे पड़ती हमन ला। सब्बो झन अब्बड़ मिस करत हे उहाँ चाय ला। सुबह सुबह चाय का आदत खराब चाय भी नहीं है इसे। हाँ। संगवारी हो, ए हा अंबिकापुर के रेलवे स्टेशन हरे। ए देखो। अउ अब हमन जात हन अपन गाड़ी में, गाड़ी आई, गाड़ी में सबके सब खड़े यहाँ पे, देखो। किसका चश्मा है? मेरे को भी देना। सरस दीदी, हो गया। तो संगवारी हो, ये हरे मैनपाट, मैनपाट के मतलब वही 5 किलोमीटर पहले ही जो गांव पड़थे, वो गांव अमगांव करके है। और ना घाटी की वजह से ना हमर मन के हालत एकदम खराब हो गई, सबके सब ला उल्टी वगैरह होवत हे, है ना भैया? चेहरा डाउन हो गया। सबका हालत खराब हो गया। अभी और बचा है बोल रहे पाँच। संगवारी हो, फाइनली हम पहुंच गए हैं मैनपाट। ये देख सकत हो आप मन ह, उल्टा पानी के दर्शन करे बर जात हन। अउ ना घाटी के कारण एकदम हालत खराब हो गई, एकदम अजीब से लगत संगवारी हो हमन ला। संगवारी हो, हमन सोचत रहन कि कुछ अलगे होही करके, लेकिन यहाँ कुछ अलग नहीं है। यहाँ ना नीचे से जो पानी है ना, वो ऊपर के तरफ जाथे, ओला बोलथे उल्टा पानी। वो ना क्या बोलथे, अमृता जी के चक्कर में मैं भी हिंदी में बोलत रहूँ। ए तरफ से नीचे से, नीचे खाई से जात जात संगवारी हो ऊपर पहाड़ में जात हे, हमू मन ऊपर जात हन। ये देखो संगवारी हो, पानी ऊपर की ओर जा रहा है। ये देखो। चला, चल नीचे। चला। भाई, छरे कुछ अलग नहीं है। और? बस इतना है कि नीचे से ना इसे पानी ऊपर जाथे, वही ला उल्टा पानी बोलथे। अरे, वो उल्टा बह रहा है कि नहीं? ये देखो ना। यहाँ दे, ए मन गड़बड़ लागत हे, नाव डुलावत क्या दे। ये तो उल्टा ही जा रहा है। देखो गाइस, उल्टा। उल्टा जात हे। ये देखो संगवारी हो, नीचे जाए, वो तरफ नीचे जाए के बजाय ऊपर जात हे। देखो। ये तोरला बनाना है। ठीक है रे। सकथो कितना बड़े जन टाइगर है, हमन पहुंच गए टाइगर पॉइंट पर्यटन स्थल। अंदर अभी जाहूँ संगवारी हो, त आप मन ला दिखाहूँ। अभी खाली टाइगर ही टाइगर दिख रहा है और ये बड़ा टाइगर बैठा है। ये दे, कैसे देख संगवारी हो, हमन आज पर्यटन स्थल टाइगर पॉइंट में, ये देख सकत हो क्या जबरदस्त झरना है, क्या नज़ारा है। लेकिन यहाँ ना बंदर मन के कारण ना मोबाइल मन ला निकाले बर थोड़ा सा डर लगता है। ये देखो। तो संगवारी हो, हमन आ गए जलजली पर्यटन स्थल में। ना दीदी, नाचबे? हाँ। नाचबे? हाँ। चल तो फिर नाचबे। चल बिल्लू, तो नचवाहूँ कर। का बोलत रे? बोल, बोल ना, का बोलत रे? संगवारी हो, देखो कैसे दलदल हे भी तो दिखात हन आप मन ला। हमू मन नाचबो जात हन। वाह, वाह, वाह। गणेश कैसे हिलाथस? अरे, हिलात रे। संगवारी हो, देखो भैया मन सब कैसे मजा लेवत हे वहाँ पे। लेकिन तेरा वीडियो अच्छा आथे ना रे? कुछ भी तो है भाई, लेकिन ऐसा नहीं हो, मीडियम वेट में। अरे हम ज्यादा में डाल के देख तो घुस ही, बस कुछ हो कारीगरी में। ये घास में हमारा घुसता है। बहुत एक बहुत घुस के मत। कूदो ना। सुन ना। कुछ कारीगरी अंदर नीचे में भाई, अबे वीडियो बनाना, नीचे में शकल मत दिखा, जमीन छपल। वहाँ खाने पानी निकालो। मैंने कुछ नहीं हिलाते, तुम कितना हिला दिए, जमीन हिला दिए। कूदो तो। ले सरस कूद। कूद ना। तो संगवारी हो, अब हमन पहुंच गए हन बुद्ध मंदिर मैनपाट के। ये देखो, तो संगवारी हो, चलो दर्शन करना है कि नहीं? यहाँ मटर मिलत हे, 50 रुपया किलो है। इतना मीठा, इतना मीठा है, बहुत ज्यादा। खा नहीं सकत, वर्षा दीदी रेंग नहीं सकत, गणेश उधर के लेगा थे भी। ज्यादा बात मत कर, मैं चला थे संगवारी हो। अरे गेट मत लगाओ रे। चलो, ए दादा रे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। मैं भी हूँ, मैं भी जय जोहार। हम भी गाइस। ले गाइस हो। हाय। ले गाइस हो। दीदी भी लानिया। वर्षा दीदी ऐसने करबे ते हैं, ऐसने करबे ते हैं। जोहार संगवारी हो, एकदम मीठा मीठा मटर। मैं क्लेचर वेलेचर ला करत रही हूँ। ए वो। हाय, तुरंगे। हाय, एकदम। हाय गाइस, ये हीरोइन है। सुन ना गाइस, छत्तीसगढ़िया है। हम छत्तीसगढ़िया है, जय जोहार बोलते हैं ऐसे। जय जोहार संगवारी हो, यहाँ बहुत ठंडी है। हम लोग शिमला आए हैं घूमने। और उसको मिर्चा में आलू डाल के हम लोग घर जाके बना के खाएंगे। शिमला मिर्ची हो जाएगा। फिर शिमला मिर्ची हो जाएगा। और चटनी हो जाएगा। तो आप लोग को बताएंगे। कहाँ है, कहाँ है? महूँ ल मिला दे न मोना सेन से। ये देखो, मोना सेन। ये है मोना सेन। चलो संगवारी हो, मैं दिखा। जय जोहार संगवारी हो। हाँ, संगवारी अंदर। जय जोहार संगवारी हो, हमन मंदिर आए हन, पर मंदिर के नाम तो अभी तक पता नहीं चले, अंदर जाके पता ओ दे, देख ले। जैन मंदिर। जैन मंदिर आए हन। गाइस, ये चलो। जैन मंदिर नो है वो, बुद्ध मंदिर। चलो ना। बुद्ध मंदिर ला जैन मंदिर बना दूँ, डोंगरगढ़ ला ये बना दूँ, गंगरेल बांध। बुद्ध मंदिर है, बुद्ध। तो चलो संगवारी हो, अगर अंदर मोबाइल अलाउ होही तो मैं आप मन ला दिखा। चलो संगवारी हो, तुमन ला अलाउड होही तो। तो संगवारी हो, अब आ गेन हमन ह मेहता पॉइंट। मेहता पॉइंट भजिया खाए बर, भानु ल भजिया खवाऊँ अभी। कहाँ जा रही है? हैं? बता ना, कैसे नहीं बता रही? मेहता पॉइंट जात हन संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हन, होथे का मैं नहीं जानों। ए, ये वाला टोपी निकाल के पहन। है, अंधियार हो गया है। देखो संगवारी हो, मेहता पॉइंट पूरा धुंधला धुंधला दिखत हे। तो संगवारी हो, इही ल कहिथे मेहता पॉइंट, देख लो। हाव ना, कुछ नहीं दिखत हे। तो संगवारी हो, ये हरे अंबिकापुर के महामाया मंदिर। अंदर तो अलाउ नहीं है, तो मैं माता के दर्शन आप मन ला नहीं करवा पाहूँ। सब झलला। तो संगवारी हो, पूरा घूमे में बाद एकदम फाइनली होए के बाद सबके सब यहाँ पे खाना खात बैठे हैं। ये देखो, रुक गई। का खात हस मनीष भैया? रोटी और सब्जी। ये देखो संगवारी हो, एकर थाली आधा हो गई। ये दे। खाओ, खाओ, खाओ। ताता, काला देखत रे। काला देखत हे? आय? हाँ। एक कटोरी रायता। वही ले एक कटोरी किथे, आधा पी डरे हो, एक कटोरी बताओ। और यहाँ पे पापड़। पापड़ खाते हैं। बस पापड़ बस। रोटी भी खाते हो, चावल भी खाते हो, अभी रायता भी। शिवांगी दीदी का खात हस? जय जोहार संगवारी हो, हमन यहाँ पे खाना खाने। का खात हस? दाल पियत, दाल। दाल पियत हस? संगवारी हो, गाड़ी में घूमे घूमे के कारण ना सबके हालत खराब हो गए, सब डाउन हो गए। खावे का संगवारी? खा लो। तुमन तो खात हो संगवारी, हमन ला तो नहीं अगोरे हो। पहले संगवारी बन गए। खा, खा, खा। मैं खाऊं संगवारी बन के। भावना दीदी का खात हस? दाल बने हे। दाल बने हे? दाल बने हे कि दाल बने हे? कैसने वाला बने समझो? रांधे वाला कि खाए वाला बने? खाए वाला बने हे, रांधे वाला नहीं। दोनों बने हे। अचार दे दे। अभी तो खाई है। गुनगुन क्या खा रही है? पापड़ बने। हैं? पापड़ बस? और खाना नहीं खा रही है? हैं? जल्दी बता। दाल। दाल का, दाल। विक्रम भैया क्या खा रहे हो? दीदी इधर चाहिए। क्या खा रहे हो? चावल, दाल, सब्जी, रोटी। अब चलो संगवारी हो, हमन बचेन तीन झन बस। अब हमन खाबो, सब झन ला खवावे थन, तेकर बाद खाथन हमन सियान मन। सियान मन ह। संगवारी हो, पापड़ फिर आगे से गाइस, हमको मुरई भी मिले हैं। मैडम, आप जाइए उधर। हम लोग को बाहर भगा दिए। भानु तो देख, भानु ला। हम लोग को बाहर भगा दिए खाना खाने के लिए, है ना? हमारे संगवारी हो, ये वाला ना खाए वाली रहती ना, सब झन के मुंह देखत हे। गिनती करत हे। तो चलो संगवारी हो, मैं खाहूँ ततना फिर आप मन ला दिखाहूँ कि का का मिलही तेला। तो आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन घूम फिर के अब पहुँच गए घर। और ना, रात में जब घूम के आन ना, ओकर बाद एकदम हिम्मत नहीं रहिस कि मैं थोड़ा सा वीडियो वगैरह बनाऊँ करके, काबर कि बहुत ज़्यादा पस्त हो गए मैं उस तक। अब सब्बो झन संगवारी मन अब घर जाही और जाके मस्त सूतही, आज आजाद मिले हे मन ला। झाड़ू पोछा करबो संगवारी हो। जय बाय। भारत माता की जय। बोलो भारत माता की जय। जय कर ना भानु। जय कर ना भानु, हाँ ना भानु, जय नहीं करस। आज तो इतनी तो बनाए नहीं है। बनाए तो होगा। सब्बो झन ला ले हमें। तोर बनाओ guys. Bye guys. Oh my God. चलो तो सब्बो झन ला बाय। संगवारी हो, हमन लिफ्ट में जात हन, देखो, और दुर्गा दीदी मन वहां ते पहुंच गए। ओए, जल्दी उतर। ए, बेटी। जल्दी उतर। वो चैनल खोला है, आगे। हमन दोनों भाई बहन आगे। तार दद्दा डरवा मत ते हा।